नमस्कार, मैं एक बार फिर तुमा समण ऐ गई हूँ। यो एक बात मैं कूण छी और बहुत दिन बटि मेरे दिमाग में छी और मका बेली रात छिन पढ़ी पढ़ी मका ये बात याद ऐ तो मैं को मैं भोल बतूँ सबन का। तो रत्ते बटि फुर्सत नहीं मिल तो ऐल मिलण है तो मैं यो कुछ बात कूण चाणी हूँ। बहुत पहली बात छु, मेरी is बतू छी यो बात का और ये सच्ची बात छु। तो ऐसी कि हमार पहाड़न में अब तो खैर बहुत फ़र्क किस्म होगो, लोग ले कम है गई और पर सुविधा थोड़ी है गई, थोड़ा बहुत दुकान, थोड़ा बहुत can कै किस्म चीज़ और सुविधा एक हैगी कि मतलब सामान थोड़ा बहुत मिल जा। बहुत सुदूरा गाँव बात नहीं करूँ अगर तो जो जैसे पहले पुराने ज़माने में ऐसा सोची कि जब जन्माष्टमी के व्रत होची तो कहते कहते फराल वाली ही ले नहीं होची गई। घर में अगर क्या कर लगिल में गदू और काकौड़ लगी भयो तो वील हमार कुमाऊनी में लौक नहीं खाना बरता दिन तो we या घर में पिनाव हिनाव है रे के तो काम चल जानी भा। आल कहते कहते आले मुश्किल मिलची मतलब आलू तो फराले बड़ समस्या होची। आजकल तारी बाजार जाओ, कोटू पिसु लियाओ, सिंघाड़ो पिसु लियाओ, दुनिया भर है घरों दूध और जे थोड़ा बहुत फल फूल हरिया उन्होंने काम चलून पड़छी। तो एक बार हमारी बतूची कि ऐस जन्माष्टमी है भदौ महीने है जन्माष्टमी तो कि तू 3 दिन पहले बटी तू बसंधार को नहीं ना मतलब बहुत तेज मूसलाधार बारिश शुरू है गई और घर में क्या क्या वहाँ के भय ने मतलब एक क्या क्या वहाँ गद्दू निकल के निकल सबने हमारे वहाँ बाई चांस कोई ले नहीं भाई और घर में कोई बाबू या जेठ बाजू ले नहीं भाई, सिर्फ मेरे जेठ जा 3 और मैं तो तब पैदा नहीं रही, मेरे ईजा का बाकी 3 नानतीन को इतु जान भाई और मैं सबने कोई हम व्रत करनू नानतीन का पहले हौस होची ना मकले होची कि यो लोग व्रत करनी चलो हमले करूँ तो सबने नानतीन का हमले करनू व्रत, सबने को चलो भगवानों काम से चलो कर लियो व्रत। तो सबना व्रत हुआ तो टोटल मिले भी करीब 4-7 जणिनो भाई घर में और खानों सामान किए ने खाली गोरू दूध भय और काकड़ भय और थोड़ा बहुत 2-4 दाना आलू भाई। तो हमारी छोने पर ये चिंता है गई कि के करून यो नानतीन हम तो भूखले रह जून कोई भोलूँ के खलून पर आज यो नानतीन के खाऊन तो सोचने लग रहा छी। और तब तक हमको चलो कोई बात नहीं, हम लोग अपन जन्माष्टमी पूज पाठ करनू, जे घर में सामान पूज पाती छी वो बड़ा और पूज सजे सुजी बेर कृष्ण जन्माष्टमी लीजी थोड़ा बहुत पूज करण बैठ गया। ताले खट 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 तुमको यो बसंधर लगी में कुआन हॉल घर में तो मेरे जो ठुल दी छी उन्होंने द्वार खोल उन्होंने कहा अरे यो हमार धनुल बुबेरी तो धनुल बुबी नाम पर मेरी जोगले मेरे जोड़ जोगले आँख ऐसी बहुत बढ़ गया है कि लगी हमारे गांव में एक धनुल बुब है जगह कोई भल नहीं मानने भाई उन्होंने उसी के कसूर नहीं भाई अपन ब्याह बे योग यांग बटी गया वहाँ उनर जेबेर उनर जदू साल ले उनर ब्याह रही उनर कोई नंतिन निभाए और फिर उनर दुल्हो मर गया है। तो जब सौराष्ट्र में बहुत ज़्यादा कठिन हो रून तो फिर वो अपन मैत गए मैत में कहीं पसंद नहीं आए कि वो मैत के लिए आए कभी जब तक उनर इजबाब रही उन्होंने जरा थोड़ा बहुत ध्यान धरो और पर बंधन बहुत धरी पर जो उनर जो ऊँची जब मैं बाप ले ख़त्म हो गया उनर मतलब बहुत अत्याचार हो पछा जो उनर भाई वो जी छी अपन नंतना नौकी लगी बटी गाँव छोड़बे नहीं गया फिर घर पहरू वो धनुल बुब रह गई। अब धनुल बुबी काम के भय कि रत्ते ब्यान जल्दी उठबेर को अपन घरे साफ सफाई अपन ले भली करो नहीं भाई मतलब सब लोग ने भाई ये विधवा छु तो ये पर दुख छन यो साज सिंगार करबे किलर है सिर्फ इतको कसूर है उनर। उसी सबना दगे पश्मीलो सबना मदद करनी, कोई उनते भली के नीले बलाला तबले उनते भली के बलाल, मन में कोई बुराई नहीं है। सिर्फ एक के अवगुण भाई वो भली खुदले भली करो नहीं भाई, और के कोनी अपन सज मतलब भल तकिया तलवे अपन धोती प्रेस कर दबे बेर सुंदर प्रेस करी जे मुड़ी माड़ी जे नहीं पहने भी, मतलब बाल ले कटोर बेर सुंदर के बेर रत्ते रत्ते तैयार है जने भाई। और अम्मा कपाव में एक पिठिया बिट्टी लगे बेर पूज पात कर बेर खेती बाड़ी उन्होंने खूब करी भर, और जे वाले उनका लगो कि यो गरीब छु ये छु, उन्होंने अपन घर बटी साग तोड़ बे यानी भाई जाओ तुमको पता है अपनों दीजगुणी तेल बटी ले दी वे, मतलब बहुत भली के उन्हें फिर ले लोग उनको पसंद नहीं करे, सिर्फ उनर कसूर यो भय कि कि वो विधवा और कष्ट में होते हुए ले वो भली करो निर्भय। तो उन लोगों का यो बात गल में नहीं उतर कि यो किले तो खुश रहे और हर वक्त गुनगुनाते हुए काम करने हुए, के इनके गीत उनर पर कोई एक आरती कोई भजन या कोई और गीत उले गुनगुन कर बेर अपन झाड़ लगों के करणस करने पे, तो यही बात सबना दिमाग में खटकनेर नहीं है यो किले तू खुश रहे या कत के क्यों गुनगुने। अब ये लोग के बाद भाई पर अब दिमाग वह भैया लोग नो, तो ये आप तो वो एग्या धनुल बुब तो ताले ताण ठुल गदुओ करीब आधु गदु में एक इच बतूची से दूसरो टुकड़ो होल कोई गदुओ ठुल्लो गदु भाई वो एक आधु आधु काट बे। फिर भी बात हम उनर वो गटी यूले निकाल हमारे उनर कि चलो बैठो चाह पी भी जाओ या ये खेले ला के ले नहीं कोई पशु गदुल ही अमूल और खुशी गए चलो हमारे घर में वह उसी करीब बर्त पर भावना है ऐस पछा is कुछ हमूल गलत करो तो कभी तो भी बाद फिर मेरे दीदी पूछो बुबू आप कहाँ जाओ छा ऐसे पूछो, अरे वो पार धार में जो रोनी ने नर वाले पत्र के छू ना हाँ खणी जन्माष्टमी व्रत हुनल यो गदू नन गति हूँ तो कहले यो नहीं पूछ के तुम्हारो आप खाना लीजिए के छू ना, तो ऐस किस्मल भाई पछा जब मैं बहुत यो बात मुझे मालूम थी पछा मैं एक बार उन के भेंट के बहुत बढ़िया है गोची हूँ उन के मैं पहला गेला कोई मैं उनसे बाद में को एक बुबू एक बात तुम उनसे पूछा तुम्हारे एक जन्माष्टमी देव तहड़े बात तो मका मालूम छू इजल मका बताया तुम सब ना, अरे चली के ने कोई बात नहीं है तेरी जल का भय मैं थे नकी के नहीं बुलाए उसको उन्होंने जी बहुत ठुल बात है तो ऐस किस्म कह दे पर मैं को तुम इतु कैसी तुम बर्दाश्त करो सी आइले तुम्हें कलर हो फिर ले तुम इतु खुश रुछा इतु हंसबे बलाछा। तो उन्होंने कहा कि मैं रत्ते बाण जब हत उठूँ चली तो उभत मैं सोचूं मैं भगवान का हाथ जोड़ूं मका एक दिन और मिल को मेहनत करना लीजिए क्या की खिदमत करना लीजिए, और जब वह क्षण पढ़नू जा तो वह सोचूं भगवान पत्ते ने बोलो दिन मेरे किस्मत में छू या ना तो आज दिन भले के गुजर गो बहुत धन्यवाद। एस एस के बेर में अपन मतलब बात अपन को खुश धरने को तो मैं को तुम मैसनो नकनी मानना कि कोई ले तुम अंते के ले कह दी मैं ले तुम्हारे लीजी बुरा भला मतलब भल बात नहीं सुनी तो कुण लगी कि तनर काम तो करनी अपन काम मैं करूँ। मैंने को बाप रे एक एक ऐसे पता न कतु पड़ी छी ना पर कतु धन में ज्ञान छु। तो मैं ये बात आप सब लोगों के अब बतौनी जरूरी ना कि हम कोई विद्यालय विश्वविद्यालय में के शिक्षा ग्रहण करूँ, हम जन्मजात प्रतिभा वाले है सकनू इतु उनका जीवन दर्शन पत्र छु और खुश होनो तरीक पत्र छु और जब जे उनका मिल रहो उमें वो खुश छन कि चलो मगर आज नई दिन मिलो अब भोलो दिन देखूँ नहीं देखूँ चलो धन्यवाद छु। तो यो बतौना जी मैं यो मका याद है बेली रात मका मनसुख जल लगी तो मका वो अपन कबत कबत पुराना जो बात होनी ने दिमाग में चलते रहनी तो वो मैं मेरे को अरे यो मैं डायरी में नोट करो फिर मेरे को भोर मैं यो बतूँ छु। तो रहते कुछ कुछ काम करना अच्छी मैं अपन तो मैंने को एल तो उनको बताऊँ कस तुम उनका लगा बताया। अब तुम मेरे यूट्यूब में अगर देखिया अगर तुम उनका भल लागो तुम सोच तुम उनका लागो कि मैं ठीक बात को नहीं हूँ और ये बात अब और ले हम ध्यान देना चाहिए कि को कैसी रूँ वीक आलोचना करना बजाय। उ तुम्हारे लिए के गलत तो नहीं करणो, यो सोचना ज़्यादा जरूरत छ। कोई अपन रोणो ढंग अपनो खुश रोणो तो उई लिए प्रशंसा करण छे। तो अगर तुमन के भल लागो तो अगर कहले आइ तक सब्सक्राइब नहीं करा, सब्सक्राइब कर दिया और इसके कहते बातचीत हमारे आपस में होनी है और क्या कर सकूँ इसकी बात करूँ पे। सबन का आशीष, नमस्कार, सब ना भलो, नमस्कार।